बोल लखन सिया रामचंद्र की जय। का होगे दाई? एकदम कइसे सुस्त सुस्त लागत हो, जयकारा के नाम नइ होत हे। सुस्त आ गे का शरीर में? भगवान के कथा में कभू सुस्त नहीं होना चाहिए, हैं? एकदम तंदुरुस्त रहना चाहिए। जइसे कि हनुमंत लाल महाराज ला जानथो नहीं, हैं? हमेशा राम के नाम में तत्पर रहे हो। हाँ, हमेशा तत्पर, हमेशा तैयार रहे। जब भी राम कथा सुने के अवसर लगथे कथे ना, त आघू मा जाथे कथे हो। वो हनुमंत लाल जइसे चुस्त फुर्त होना चाहिए। चलो जोरदार जयकारा लगाना, काबर हमन कांकेर बस्तर से आए हन, तो हमर माता मन के जयकारा लगवात हों मैं हा, अपने जोरदार जयकारा होना चाहिए। बोले दंतेश्वरी मैया की, बोले बस्तरहिन दाई की, बोले तेलिन शक्ति माता की, बोले लखन सिया रामचंद्र की। अइसे जोरदार बढ़िया एनर्जी बना के रखे रहो दाई हो। काबर भले रात होइस ते का होइस, ओकरे दे जिंदगी हरे, ओकरे दे निंद्रा हरे, हरे के नहीं हे? हैं? जब निंद्रा छीन लिही ना त का आथे चटपटी, अउ वो चटपटी हमला राम कथा में नहीं मिलना चाहिए। आनंद आना चाहिए। मजा दूसरा जगह आथे, लेकिन राम कथा के जेन मंच नहीं, वो आनंद के मंच हरे। मन ला जो आनंद देथे नहीं, वही भगवान परमात्मा राम के कथा हरे हो। अब अइसन कथा पंडाल में हवन, जेन ला घर में कथन तेला का कथे? घर में करथन तेला का कथे गा? घर में करथन तेला का कथन? बूता काम, बूता कहि कथन नहीं गा, हैं? घर में जेला करथन तेला कथन काम काज। अब इहाँ भी बइठेन तेला का कबो? राम काज। हाँ, जब इहाँ बइठ के करथन नहीं, वही असली काम हरे, ये राम काज हरे। अउ राम कथा में अभी चर्चा करबो नहीं, अभी हमर गुरुजी मन हमला दे हे, जेन प्रसंग में हमला कथा कहना हे, ओला कथे किष्किंधा। हैं? किष्किंधा कांड में कथा करना हे। अभी किष्किंधा कांड काकर कांड हे? हैं? काकर कांड हे दीदी, बताओ ना। आज दूसरा दिन हे का? तीसरा दिन होही काली हे। हैं? तो इस किष्किंधा कांड जेन हे, बेंदरा भालू के कांड हरे। अब हमरो बस्तर डहा बड़ देखे ल मिलथे बेंदरा भालू, अभी सबो डहा होगे होही, सही नहीं? हैं? त ये राम कथा में एक बेंदरा भालू मन के देख अतका महत्व हे कि भगवान सन में, हैं, प्रेम करत हे ओमन हा। अउ जेन प्रसंग हमला दे हे किष्किंधा कांड दोहा क्रमांक 16, वो 16 में गोस्वामी तुलसीदास जी लिखे का हे, आवन देखन। चले हरषित ताजी नगर नृप, तापस बनिक भिखारी। जिमि हर भगति पाई श्रम, तजहि आश्रम चारी। ये प्रसंग ह ओ करा के प्रसंग हरे। बताओ कते करा के प्रसंग हे, जइसे कि भगवान जेन सुग्रीव हे, भगवान राम जी ह सुग्रीव जी सन मित्रता करिस। ये प्रसंग ओ करा के हरे, सुग्रीव जी सन मित्रता करिस। अउ सुग्रीव काकर भाई रिहिस हे? बाली अउ सुग्रीव, हैं, कभू मारपीट होही नहीं भाई भाई, त उही कर बीच में याद कर लो। अगर दोनों भाई के बीच में नहीं बनत हे नहीं, अउ कहीं मारपीट होत हे, झगड़ा लड़ाई नहीं, ते बाली सुग्रीव होगे रे कथे, हैं? कथे नहीं, ये बाली सुग्रीव होगे मन, काबर ये दोनों के बीच में नहीं पटत हे, मतलब ये बाली सुग्रीव होगे। उसने बाली अउ सुग्रीव के बीच में बैर भाव रिहिस हे। दोनों के भाई के नहीं पटत रिहिस नहीं। उही ला भगवान राम जी जेन हे सुग्रीव सन में मित्रता करिस अउ सुग्रीव ला राजपाट दे दिस दीदी। राजपाट दिस नहीं, अउ राजपाट दे के बाद सुग्रीव ला किहिस, देख भाई, आज तोर विपत्ति ला मैं दूर कर दे, आज तोर विपत्ति ला मैं दूर कर दे हंव, लेकिन ए मौसम कइसन मौसम हरे कि अब ए मौसम जेठ के बाद का आथे? अषाढ़, हैं? अब अषाढ़ के बाद अभी का हे? सावन। त ए मौसम में जे संत महात्मा हे, ये संत महात्मा भी अच्छा संत हे नहीं, अच्छा संत हे, ओह जइसे बीज के अंकुरन चालू होथे ना, बीज के अंकुरित चालू होथे नहीं, त अपन आश्रम की ओर प्रस्थान कर लेथे वो। काबर? छोटे मोटे जे जीव जंतु हे नहीं, वो जीव जंतु के हत्या करना नहीं चाहे वो। ये जीव जंतु ला कष्ट होही। जेन पौधा के बीज अगर वो धरती में पड़े हे, जेन पौधा के बीज जे हे, वो धरती में पड़े हे, अंकुरित, अगर मोर पैर के पड़े से नष्ट हो जही, त वो संत विचार करथे कि मोर आश्रम की ओर चल देथंव। आश्रम की ओर चल देथंव कहिके जब पहुंचथे नहीं, त उही चर्चा ला राम अउ लक्ष्मण कहाथे, भाई लक्ष्मण, आज सुग्रीव ला, आज ओकर राजगद्दी ला दे देन नहीं, त राजगद्दी ला पागे, पत्नी ला पागे, ऐशो आराम ला पागे भाई, लेकिन हमर दुख, हमर दुख ला पहचान नहीं पात हे वो। चले हरष ताजी नगर के मतलब उही हे कि आज हमर दुख ला, काबर ये वर्षा ऋतु समाप्त हो गे हे, ये वर्षा ऋतु जेन हे समाप्त हो गे हे, अब ए पर का आथे शरद ऋतु। अउ शरद ऋतु में जतका हे नहीं, ये तोर हे तपस्वी हे, राजा हे, बनिक हे, भिखारी हे, ये सब अपन अपन काम में चल देथे भाई। पर आज जेन मित्र ला मैं मित्र बनाएंव, वो दुख के समय में ओकर दुख ला दूर करेंव, आज वो ह मोर दुख ला पहचान नहीं पात हे लक्ष्मण। अइसे कहिके दोनों भाई के बीच में वो वार्तालाप होथे। आवन आगे कथा प्रसंग का कथे, एक भजन के बाद बताए के प्रयास करबो। बोले लखन श्री रामचंद्र की जय।